जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। अउ आज के वीडियो ला चलो शुरुआत करथन। वीडियो अच्छा लागी त लाइक करहू, कमेंट करहू संगवारी हो, अउ शेयर भी कर दू अपन संगी संगवारी मन करा। अउ अगर चैनल में नवा आए हो, मोर वीडियो ला पहली बार देखत हो, त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, ये देख सकथो यहाँ पर बड़े से बॉक्स रखा है। फिर से मोर पति देव का मंगा डरे हे ऑनलाइन, है ना। अउ का मंगवा है पता नहीं। अभी टाइम होत हे 11:15 के, तो चलो कुछ खा पी लेथन। मोला थोड़ा भूख लागत हे, मैं नाश्ता भी नहीं करे हूँ आज। अउ चलो संगवारी हो, एला खोलथन, ए बॉक्स ला खोलथों मैं हा, ओला बुलात हों, खोल के देखाही एकर अंदर का है। मोर बिना बताया बहुत शॉपिंग करथे, बहुत खर्चा करथे। अइसने ये देखो का जरूरत रथे एला कथों। लाइट चालू कर लेथों मैं हा, किचन में आ गे हूँ। तो सब्जी बने हे भिंडी के, तो मैं अभी सोचत हूँ रोटी खा लेथों करके, है ना। तो तब तक के लिए मिलथों रोटी वोटी खाए के बाद, वो नाश्ता कर लेथों, ओकर बाद खोलबो ओला, ठीक? खोलत हवे। काय मंगा है जी? हाँ, बता ना। देखे, काबर बताहूँ कहाथे बे? बता का हरे? अच्छा। जल्दी खोलो, जल्दी। देखना चाहत हूँ एकर अंदर आखिर का सामान हवे। अउ लिखाए तेहू ल देख के जान सकथो, है ना? नहीं, लेकिन मैं इसमें सरप्राइज गिफ्ट टाइप से मोर सब मोर लिए हरे का कुछ स्पेशल? बताओ ना। नहीं। हाँ ना, तोरे बर आय। मोर लायक सामान होही तो बहुत अच्छा बात है जी। अगर नहीं होही मोर लायक सामान तो फिर नाराजगी वाला बात है। वन, टू, थ्री। ओहो, ट्रैवल बैग। कहाँ जाने वाला हस वैसे ते? हाँ, कैसे? मैं भी जा रही हूँ ना साथ में। नहीं, अच्छा, तो कैसे अकेला कैसे भेज दूँ मैं तोला? अकेला नहीं भेजों। देखे संगवारी हो, एदे कहाँ जाए बर बैग मंगवा है, अउ नहीं लेगों कहात मोला अकेला, अकेला जाहूँ बोलत। बहुत सुंदर है यार। तो मैं नयापारा जाऊँगी तो इसी में लेके जाऊँगी, ठीक है? संगवारी हो, मैं मइके जाहूँ त इही बैग ला धर के जाहूँ। एक ठो अउ है मोर पास इसने ट्रैवल बैग, लेकिन वो बहुत ज्यादा बड़े है, मतलब फुल साइज के, जो मोर सगाई में मिले रहिस हे, मतलब यहीच मन खरीद, मोर सगाई के जो है ना, इतना बड़े, मतलब एकर से डबल साइज में है, मतलब वो हा अतना बड़ होही, अतना बड़ है ना, ए दे अतना बड़ होही। तो देखो, ए दे फेर काय मंगवा डरिस हे। अउ बहुत सुंदर है बैग है, लेकिन बहुत स्मूथ है। एकर प्राइस ला देखथन। Price, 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 price. अरे बाप रे, देखो, एकर प्राइस ला देखो, 7775 रुपया। प्राइस ला कुछ नहीं होना, प्राइस कुछ भी डाल देते हैं। अच्छा, कैसे कुछ भी डाल देथे? ते सब चालाकी करथस, मत जाने मोला कहीं, है ना? बोल, झूठ बोलही रे, ऑफर में मिले है, ऐसे वैसे कहिके। सही सही बता। रात मिले। कतना रुपया डिस्काउंट होही? चल बता, 7000 के सामान है, ओम कतना रुपया डिस्काउंट होही? अब रेडी है, महंगा मिलथे बैग मन ह, वो भी देख कितना ब्रांड क्वालिटी के प्लास्टिक से बने हे बे, सफारी कंपनी नाम चले हे ओकर, त कतना रुपया डिस्काउंट करही? बोला सस्ता के है यार, बस नाटक मत। चल देखे, देखो संगवारी हो, जिसने करथे रे, ऑन कैमरा लड़ाई करत मोर संग, देख सकथो आप मन नहीं करत हन लड़ाई वड़ाई, झगड़ा नहीं। हाँ, तो ते सही रेट ला बता मोला, कतना रुपया के तेला। चल, रेट ला छोड़। हाँ। यार, खोल के देखते हैं का का है। ओकर अंदर एक बैग पैसा भर के थोड़ी दे होई जी। अगर उसने इनाम रखे वाला रहना चाहिए ना कि लकी विनर ला एक बैग के साथ पैसा फ्री मिली करके, है ना? अब ती ए तीनी जेम रखना जी, तीस ती भर दिखत हस, मैं दिखत नहीं हूँ, महू लान दे कैमरा के आगू। मैं फ्रंट कैमरा में आ गया। तो ये देखो, मोर पति देव काय मंगा डरिस हे। अब मैं ही धर के लेगहूँ, नयापारा जाहूँ तो मस्त, है ना? लेकिन एम ज्यादा सारा कपड़ा नहीं हमाही का जी? नहीं। क्यों? ये सिर्फ 2 से 3 दिन के बर आए हैं। 2 से 3 दिन के लिए बस अभी? हाँ। तो ये फालतू है भाई, ये मोर बर, काबर कि मोर तो अतना सारा सामान रथे कि चूड़ी बॉक्स, एकर बॉक्स, ओकर बॉक्स। बड़े वाला नहीं है। ऐसे भी बड़े वाला ऑलरेडी हमारे पास हवे, है ना? हाँ। तो का 10 ठन ला रखबो बड़े वाला? बड़े वाला एकर छोटू से मस्त कहीं भी ले जा सकते हो, आ सकते हो। तो मैं भी जा रही हूँ ना आपके साथ। नहीं, नहीं भैया, मैं आपको, नहीं, नहीं, छोड़, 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 अकेला नहीं भेजना है तोर कहीं, मैं जाहूँ तोर साथ। ये देखो कितना सुंदर। तो चला चलथन, गोइंग टू मायके। ये देखो। देखो, ये मोर माड़ी अतका दूर आके। ये कोई बताए चीज है यार। तो मिलता हूँ थोड़ा देर बाद, ठीक है? संगवारी हो, शाम के बेरा हो गे हवे, शाम के बेरा हो गे हे, तो धूप ला देखो लेकिन, है ना, शाम के अभी शायद 5:30 से ऊपर हो गए, मतलब 6 बजने वाला। धूप ला देखो, कौन कही कि अभी शाम के बेरा हो हे करके। अब मोला लगे हे बहुत ज़्यादा जोरों के सर्दी, शायद आप मन ला आवाज़ से पता चलत होही, है ना। तो सर्दी लगे हे संगवारी हो, ये देखो, ये हरे विक्स, विक्स ऐसे नाक में सूंघे के, जेकर से नाक जाम हो जा रथे ना, खुल जाथे, है ना, थोड़ा सुकून मिलथे कुछ पल के लिए। और अतना जोर के सर्दी लगे हे संगवारी हो कि अतना गर्मी में मोला गरम पानी हा सुहाथे, मतलब अच्छा लागथे। गरम पानी पीथो तो एकदम सुकून से मिलथे, और ठंडा पानी तो बिल्कुल पिए के भी मन नहीं करत हे। तो चलो चलथन नीचे, और वीडियो में बने रहू कंटिन्यू, ठीक है। एक बात बतात हूँ आप मन ला, मोला करत हे एकदम ज़्यादा चाय पिए के मन, काबर कि सर्दी लगे रथे तो वो अदरक अदरक वाला चाय पिए के मन करथे, एकदम तीखा वाला। अउ मोर चाय ला मोर पति देव ह बैन कर दे हे, मतलब मत पीबे करके मना कर दे हे। लेकिन मैं का करत हूँ, मैं सोचत हूँ अभी पी लेत हूँ, काबर कि वो ऐसे भी नहीं है, मतलब वो कहीं गे हे, बाहर गे हे काम से, तो वीडियो के जरिए वैसे ओला पता चल जाही लगत हे, काबर कि मैं पब्लिक करत हूँ वीडियो, अउ हो सकी ना तो क्लिप ला डिलीट कर दूँ, ठीक है। तो अगर क्लिप बनही तब मतलब समझ लो ओला पता चल गए, काबर कि वो वीडियो वो ह देखथे मोर डेली, है ना, तो पता चल जाही। लेकिन मोर सर्दी लगे ना तो मोर गला एकदम दर्द होवत हे, एकरे कारण मोर चाय पिए के मन करत। चलो चलते हैं नीचे। अरे रूम ला लॉक कर देता हूँ, मतलब बंद कर देता हूँ। मैं आ गेंव नीचे, अउ चलो बनाथन चाय, है ना। गला बहुत अजीब से लागत हे, तो पहले मैं अपन लिए कर लेथों थोड़ा सा गरम पानी, काबर कि मोला बहुत जोर से लागत हे प्यास। तो पहले गरम पानी कर लेथन, गरम पानी पी लेथन, ओकर बाद बनाबो चाय, ठीक है। एकदम नाक पूरा छिल गए, इतना ज्यादा जोर के सर्दी लगे। तो एला जला लेथों मैं, हाँ, है ना, 1 मिनट। अभी रात के 10 बज चुके हे। अब उतना टाइम मैं वीडियो ला कंटिन्यू नहीं कर पाए रहे हों, काबर कि उतना टाइम मोर बहिनी के फोन आ गे रहिस रेशमा के, तो ओकर संग बात करत करत मैं भुला गेंव कि वीडियो भी शूट करना है मोला करके, है ना। फिर ध्यान नहीं। खाना पीना चलत हवे एकर। अउ घड़ी देखो, टाइम कितना बजत हे, 11 बजने वाला है, नहीं, 10:30 है ना। ये देख, आज के वीडियो हा अतनी दूर तक रहिस संगवारी हो। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।